अब तब पावर स्टार रुके के नामे नहीं खन ले। गाना पर गाना, गाना पर गाना। परसों 3 गो गाना के पोस्टर रिलीज भई रहे, तले कल शाम के फिर से एगो गाना के पोस्टर आइल बाटे। बहुत ही धांसू गाना के पोस्टर आइल बाटे, मारदा गारदा मिली। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी। तो नमस्कार प्रणाम दोस्तों, रहुआ देखत पानी बिहारी बाबू डीके राजा। बना रहे पूरा वीडियो में, और अभी तक हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो कर ली, कैसे कि भोजपुरी के हर खबर आते रहता है। झूठ पे झूठ, झूठ पे झूठ। हम बता दी रउरा लोग के कि कल शाम के एगो फिर से पावर स्टार के नया गाना के पोस्टर रिलीज भइल बाटे, जवना गाना के नाम बाटे मर्दा गर्दा मिली। और फिर से पुराना जोड़ी उभर के आइल बाटे। रउरा लोग देखले होखम जा पहले इतना हिट गाना पियर फराक वाली, हरी हरी ओढ़नी, ऐसन ऐसन ब्लॉकबस्टर गाना देवे वाला, फिर वही राइटर और वही म्यूजिक डायरेक्टर के साथ में पावर स्टार पवन सिंह न्यू सॉन्ग बोल बम के लेके आवत बाड़े। और बहुत ही जल्द रउरा लोग के सुने के भी मिली। तो देखी जा पूरा वीडियो। और हम बता दी कि इ गाना लिखले बाड़े आशुतोष तिवारी और म्यूजिक देले बाड़े प्रियांशु सिंह। अरे वह पुरानका जोड़ी जौन की आशु प्रियांशु के बहुत ही धांसू जोड़ी बा। और पावर स्टार पवन सिंह के साथ में गईले बाड़ी शिवानी सिंह, जौन की कई गो गैसन गाना गईले बाड़ी, राजा जी के दिलवा में भी गईले बाड़ी। बहुत ही बेहतरीन गावेली और बहुत ही चर्चा में बाड़ी। और उनकरे साथ में पावर स्टार पवन सिंह और आशु प्रियांशु, ये 4 लोग के योगदान से बहुत ही बेहतरीन गाना आवत बा रउरा लोग के बीच में, जवना गाना के नाम बा मर्दा गर्दा मिली। और बहुत ही जल्दी रउरा लोग के सुने को भी मिली, काहे से कि अभी अपडेट नहीं आयल कि गाना कब रिलीज कल जाए, लेकिन बहुत ही जल्द रउरा लोग के बीच में आवत अटे पावर स्टार पवन सिंह के न्यू सॉन्ग बोल बम मर्दा गर्दा मिली।